अगर आप भी चाहते हो कि दीवाना भागीरथ म्यूजिक का गाना आप तक पहुंचे तो लाल रंग का बटन दबाएं, साथ में घंटी को भी दबाएं। केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौन देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौन देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। मारी लेबो चाकू दिल में हाथ लेबो चीर गे तोरा खातिर बह न जाइबो छौड़िया फकीर गे छौड़िया फकीर गे मारी लेबो चाकू दिल में हाथ लेबो चीर गे तोरा खातिर बह न जाइबो छौड़िया फकीर गे बचपन के छियो यार गे हम करे रही प्यार गे बचपन के छियो यार गे हम करे रही प्यार गे घुट घुट के जी हम ले बहु गे कलेश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। रही क्रिया छौड़ी देने रही आस गे चल जाबी जहान हमर तोड़ के भी सवास गे तोड़ के भी सवास गे खैने रही क्रिया छौड़ी देने रही आस गे चल जाबी जहान हमर तोड़ के भी सवास गे कहै छौ बनसी धर गे सुधीर के जई में घर गे कहै छौ बनसी धर गे जई में सुधीर के घर गे सोनू अजैया फसतौ बड़का केस में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौन देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। जय मां कत्यानी रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी एक कन्या।